वार्तालाप होता, मेहदार जाए के तैयारी बा। अरे बाबा महेंद्र नाथ के के जे शरण में आ गइल, मनवा में जौन श्रद्धा रहे ऊ सब पूरा भइल। अरे बाबा महेंद्र नाथ के जे शरण में आ गइल, मनवा में जौन श्रद्धा रहे ऊ सब पूरा भइल। मनवा में जौन श्रद्धा रहे ऊ सब पूरा भइल। के केंद्र बिंदु हौवे महेंद्र नाथ हो, देवन के देव हौवे नाथन के हौवे नाथ हो। हर भक्ति के केंद्र बिंदु हौवे महेंद्र नाथ हो, देवन के देव हौवे बाबा नाथन के हौवे नाथ हो, नाथन के हौवे नाथ हो। हर जे आस लेके आइल, विश्वास लेके आइल, इतिहास हो गइल। मनवा में जवन श्रद्धा रहे ऊ सब पूरा भइल। सौन श्रद्धा रहे ऊ सब पूरा भइल। जय हो बाबा जय हो। शैलेश जी, ए महेश्वर जी, हर मेहदार के दरबार से केहू खाली ना गइल, कलुषित हृदय के आदमी के मनवा धोआ गइल। हर मेहदार के दरबार से केहू खाली ना गइल, कलुषित हृदय के आदमी के मनवा धोआ गइल, मनवा धोआ गइल। नेकी बदी के बात, नेकी बदी के बात अरे दिल से भूला गइल। मनवा में जौन श्रद्धा रहे ऊ सब पूरा भइल। जौन श्रद्धा रहे ऊ सब पूरा भइल। जय हो बाबा जय हो। एगो बावे अर्ज हमरो फाइल में लिख ली, दर्शन के प्यासी अखिया के दर्शन के भीख दी। राजकुमार बाबा, रामगढ़ से छपरा। अरे एगो बावे अर्ज हमरो फाइल में
दर्शन के प्यासी अखिया के दर्शन के भीख दी, दर्शन के भीख दी। समदर्शी एतवार पर, समदर्शी एतवार पर जियरा जुड़ा गइल। मनवा में जौन श्रद्धा रहे ऊ सब पूरा भइल। मनवा में जौन